देख सकत हो का बना दीदी, का का चलो ओला खा तो भजिया का दे, बादल पूछा था तो भजिया बना। तो भाभी अभी गोद में बैठ गई अपन ससुर जी की। जय। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब मन के चुलेश मंडावी ब्लॉग में। संगवारी हो, मैं ह आज आ हवों, कहाँ, मतलब संगवारी हो, मैं वहीं आ हवों जहाँ मतलब जे भाई गोकर में वो टाइम घर देखे बर आ रहिस नहीं, तो वीडियो बना रहा हूँ। वीडियो में आप मन बहुत ज़्यादा प्यार दे हवो, तेकर लिए धन्यवाद। ठीक है, कम से कम 3 लाख व्यूज कम से कम ओमा आ गे हवे। त उसने मैं ये वाला भी दूँ, ठीक है, काबर कि भाई का आज सगाई हवे, अब वो फिर अभी सगाई में आहन हमन ह, वो मन आ चुके हैं, ठीक है। और हमन अपन घर तरफ से आत हन, वो मन सीधा अपन यहाँ से, ठीक है, वहाँ गाँव से, तो हमन सीधा वही ओकर सगाई में जाबो। तो चलो और देखथन, ठीक है। तो ओकर बाद सगाई किस टाइप से होही और खूब मजा आने वाला है यार। उम्मीद करथन जैसे मैं सोचत हूँ कि उसने होए और आप मन ला दिखा पाऊँ। तो अभी से वीडियो ला लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो चलो चलथन ना, दिखा। अरे हमार भांचा है, देख हमन ना, हमन एक ठन गाड़ी में कम से कम चार झन आन यार। मैं आहूँ, मोर भाई मन आहे और बुआ के लड़का हरे, शादी हो गया, लइका आ गए, भाग भूग कहाँ पे घर ले रिसा आ गए। मजाक करत है, कुछ नहीं है, ठीक है। अबे हमार भांचा हरे, अब वो हमार पापा के भांचा है। तो चलो अभी चलथन, ठीक है, ओकर बाद सगाई के ओकर वीडियो दिखात हूँ, मस्त देखू और यार पूरा एंजॉय करू, ठीक है, वीडियो ला। और बोले नहीं लगे ना चाहिए भाई कि वीडियो लाइक कर दो, चैनल ला। जो है आ चुके हवन सगाई वाले घर में और वो तरफ जो तैयारी व्यारी चलत है अच्छा खासा, तो देख सकते हो का बना दीदी, का का चलो ओला खा तो भजिया का दे, बादल पूछा था तो भजिया बना खाते, देख ले। है? हाँ, तो पूजा पाठ करही ना, सगाई हो गई संगवारी, ओकर सेती मन कुछ कुछ बनात हवे, ठीक है। सियान मन बाकी और सब आ हवे नहीं, ते मन बैठे हवे होती होती, और हमन तो अभी आवन लेट से, ठीक है। और कुछ कुछ हमर जो आ हवे दीदी बहनी बड़े, हमको उनको पता नहीं, ते मन अंदर में हवे, कंजक कर दे। बाकी मन अंदर में हवे। अब चलो तब फिर पूजा पाठ हुई, ठीक है, तो देखते हैं कितना टाइम हुई तो सगाई करके अंधेला होते तो क्वालिटी अगर थोड़ा ऊंच नीच आ जी ना तो क्षमा चाहत हूँ मैं, ठीक है। अबे, अबे मन हरे मोर भतीजी, अबे भारी क्या का पता है, चल वीडियो बनाना इसे कहा दे, कैसे? अबे हमार भूरी, ना भूरी। त संगवारी हो देख सकथो कि सियान मन के जो पूजा पाठ अउ नेंग जोग जो है चलत हाबे, तो ये मन देखो सब मतलब का का करत अभी भाई, हमला तो पता नहीं, एकर जानकारी नहीं है, लेकिन ये मन पूजा पाठ करत, ठीक है। जो भी गौरी गणेश सब बनाए रथे ना, तेकर पूजा उजा करत करत तो सब दूबी वगैरह सब चढ़ात हाबे। ओकर बाद फिर एमन अपन बात आगे बढ़ाही, बात करही, ठीक, सगाई के संबंध में। तो इस टाइप से कुछ मन ह अभी करत हाबे पूजा पाठ ला बढ़िया। संगवारी हो ये हरे अभी हमर होने वाली भाभी जो भी आवत हवे, तभी सगाई के लिए बैठी है मन ह। तो ये पहुंच गए मन ह, अबे मन ह नीचे में बैठी, ओकर बाद अभी हमू मन बैठबो साइड में। संगवारी हो, ये हरे हमर दूल्हा, अब एला कंपनी दे बर जाहूँ मैं ह, यानी कि एकर साथ में बैठूँ मैं ह, जहाँ भी एकर सगाई होही ओकर साइड में एकर मतलब फिलहाल डेरा के रूप में ऐसे कुछ समझ जाओ। तो अभी मैं भी जाके साइड में बैठत हूँ। और फिलहाल रिकॉर्डिंग जो है मोर दोस्त करत हे, तो यहाँ मैं भी ओकर साइड में बैठ जाता हूँ भाई के। तो संगवारी हो देख सकत हो कि दोनों को जो है अभी हमर भैया भाभी मन बैठ गए, दोनों की जोड़ी काफ़ी अच्छा लगत हावे, दोनों के साथ में बैठे हैं। और हम तो बैठे हैं भाई, लेकिन हम बतात हन, हम हाँ देख, लाज शरम तो नहीं है, लेकिन ये चीज़ है कि जानत नहीं कि का चीज़ ला कैसे करना है, बस ओकर साथ में बैठे हों। तो ये चीज़ रहिस कि का चीज़ ला कैसे करना है, का करवाना है, वो नहीं पता रहिस हे। मन बस बैठा रहिस हे साथ में बैठे बर, कंपनी दे बर, और कुछ नहीं। तो मैं बैठे हावों अभी, कुछ कुछ चीज़ ला कर सकत हूँ, लेकिन कुछ ज़्यादा ये रहते ना नियम धियम वाला, तो नहीं पता रहिस हे। वो भाई मन अभी देखो गुलाल उलाल छिड़कत अभी, मतलब लगात ना फूल उल पुष्प चढ़ात हवे अभी देवी देवता मन में। दीदी। और ज्योति, जो वर के दीदी है, ज्योति। ग्राम पुरी से। जय। और इसी क्रम में छोटे भाई सिंह भैया जी, ग्राम पुरी से। जय। और भतीजिन है और भतीजा है, जो साक्षी, भावना, भूमिजा, युवराज, शिलांग और किरण, ये भतीजिन भतीजा है वर पक्ष। जय। जय। और इसी कड़ी में भांचा भांची है सागर, मयंक और भूमिका, अंजू, ये वर। जय। बोलो बूढ़ा देव की। सेवा, सेवा। सेवा, सेवा। बोलो बूढ़ा देव की। जय। इस प्रकार से जो वर पक्ष से जो जितने भी मेहमान हैं। तो संगवारी हो, पूरा परिचय तो हो गया परिवार वाले मन के। आज जो है सगाई के ओकर कार्यक्रम ला आगे बढ़ाबो, तभी हार वार पहले पहनाया जाही, फिर ओकर बाद जो है अपन रिंग पहनाया जाही। तो हमन पहले उठ गेन, खड़े हो गेन। अब देखो हार पकड़ात हे दोनों कोई ला, ये हमर भाई ल देवत हे, वो हमर भाभी ल दिही, ओकर बाद देखो अभी एक दूसरे ल पहनाही। जय। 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 एती दिखा के, एती, एती। दिखा के, दिखा के। ताली बजाओ, ताली बजाओ ना जी, ताली बजाओ ना जी। जय। बोलो गंगाधार बाबा की जय। हाँ, चलो। ऐसे, हाँ, ले, ऐसे कर। हाँ, हाँ। हाँ, ऐसे पहना, ऐसे करना, फोटो ली। हाँ। हाँ। बोलो बूढ़ा देव की जय। बोलो सीताराम की जय। जय जंगो। जय लिंगो। जय जंगो। जय लिंगो। जय जंगो। खुश रहो। एक साथ खड़े हो। दोनों जन एक साथ। सुनो, सुनो, ये दे। अरे। सुनो भाई। हेलो। प्रेम, प्रेम। देना, देना। दे दे दीदी। सामने में खड़ा हो जाऊंगा, दोनों में खड़े हो जाओ। एक दूसरा दो, ये डांड मुंह आप कैसे था? थोड़ा ऐसे बोला, ऐसे कर, बोला देने का। हाँ, ऐसे। थोड़ा सा नजदीक आओ ना भाई, वो सामने रखो। साइड साइड में रखो। सारे छुपा दो ना। चलो, देखो ना जी, देखो ना जी। चल देना। हाँ, अब ऐसे रखो। ऐसे। ढेड़ा बने नहीं धरे भाई। संगवारी, ऐसे नहीं ला भारी एक्सपीरियंस है, दूसरा के सिखावत हवे। संगवारी हो, बाकी मन जो है वीडियो मतलब फोटो खींचत रहिस एकर मन के, तो वही दौरान मैं वीडियो बना दें, ओकरे वजह से थोड़े मन स्टॉप होके देखत रहिस कैमरा पास ला, ठीक है। अब हो सकथे मन लगत रहिस कि मैं फोटो खींचत हूँ, लेकिन मैं वीडियो बनात हूँ। तो संगवारी हो, अब रिंग पहनाए के बाद जो फिर से बैठ गे मन। भाई, इतना टेंशन में काबर हस? भाई का? स्माइल कर। संगवारी हो, हमर दूल्हा राजा भारी खुश हो गए हे। और अभी जो होने वाला हे, वो ओला ध्यान से देखो आप मन, सुनहू, काबर कि जब अच्छा से सुनहू ध्यान से, तभी आप मन ला मजा आही और समझ आही। तो सबसे पहले ये मन ह जो भी गौरी गणेश जो बनाए हे, ओकर पाँव परत हे। और वो ये मन ला देख के महूँ होशियार चंद बरोबर मार उठ गयो, महूँ पाँव परे धर लेव। पता नहीं रहिसे, मतलब थोड़ा वेट करके करना चाहिए, ठीक है। तो पता नहीं। अब संगवारी यहाँ से स्टार्ट होथे, अभी जगह आप मन एकदम ध्यान से सुनहू, तब आप मन ला ना समझ आही कि होत का हे। तब भाभी अभी गोद में बैठ के अपन ससुर जी के होने वाले। हमर बेटी ह टेंशन वाली हे, अपन काम ला जाने नहीं हे। जो भी रहिसे हमर बेटी जान के हम रखे रहे हन, आज आपके गोद में सौंपत हन, देख लो भाई। तो संगवारी हो, इस टाइप से कुछ जो है उम्मीद करके, है ना, अपन बेटी ला देथे पिता हा सामने वाला ला। तो संगवारी देखो, अभी जो है इस टाइप से कुछ रहिसे, अब हमन भी उठ गेन, तो संगवारी सब झन जो है पाँव परना हे, जितना हाबे तेकर मन के ला। अब मैं तो एक्सप्रेस हरों, तो मोर स्पीड कुछ ज़्यादा रहिस हावे। मैं देखेंव ठीक है, काबर कि मैं बहुत ज़्यादा भाग रहे हूँ और मोर जो भाई रहिसे, वो मोर से बहुत पीछे हो रहिसे, तो मैं थोड़ा रुक रुक के पाँव परत रहे हाबों। अब ए तरफ भाभी मन पाँव परत हे, ए तरफ मैं पाँव परत रहूँ, और बड़े छोटे सबके पाँव परत हे। पता नहीं से कुछ बड़े छोटे सब ला लपेटत रहे मैं। और जैसे कि ये मोर तो बाल ला देख के हो सकता है सियान मन बोलत भी रहिस होही, काबर कि कुछ अलग ढंग के हेयर स्टाइल रखे रहे मैं। संगवारी हो, जल्दी जल्दी उत्ता धुर्रा पाँव पर लेथन पहली मन रदबिद रदबिद। यही तरह भाभी मन भी हमर पीछे पीछे पाँव परते हुए आवत हावे। लेकिन भाई, तुम्हर भाई तो ओकर बातें अलग है ना, मैं तो एक्सप्रेस हरन, जिस टाइप से मैं एकदम स्पीड से बोलता हूँ, उस टाइप से मैं स्पीड से रेंगता भी, ठीक है। अब संगवारी, आप मन ला पता होही कि जे पाँव परथे, ओमन ला पैसा धराथे, त एमन ला पैसा धराथे, लेकिन अभी तक मोर कोई नहीं धरिसे, त मैं अपन दीदी कर पैसा मांगत रहेंव संगवारी हो, लेकिन देख ना, मोर तो देबे नहीं करिस यार। हाँ हो के बोल दिस हे, मोर भांटा तक बोल दिस हे, लेकिन एहू नहीं दिस हावे, मोला जबरन झेलवा दिस हावे। हो, सब झन के पाँव परे के बाद जो होइस का हे, हमन सीधा खाना वाना खा ल बैठे हवन। तो मैं तो लेट से बैठे हूँ, काबर कि मैं कहीं घूमे ल चले गए हूँ, बाकी मन खाइस हे। तो संगवारी हो, फटाफट वीडियो लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो अगर वीडियो मजा आइस होही त, और कमेंट करके बताओ भाई कैसे लगिस वीडियो।